अच्छा साथियों, हम गायक अमरेश लाल यादव आप लोगों के बीच में एक छोटा सा लोकगीत प्रस्तुत है। जहां भी त्रुटियां होंगी आप लोग क्षमा करेंगे। हमारा गीत 14 लाइन से है। 14 लाइन पर आके वो बात उतरी। 14 लाइन पर कौन कौन बात भइल, कहनाम बा गीत बलाल। चारों युग में जाहिर 14, चारों युग में जाहिर 14, गिनती महान बाबू देत बा गवाही आज, देत बा गवाही आज। वेदवा पुराण बाबू देत बा गवाही आज। पहली बंद में कहनाम है कैसे, अरे सत्यता से भरल सातः युग के बयानवा बन के देवदानो मिलके कैले सिंधु के मथनवा। बाबू देत बा गवाही आज, देत बा गवाही आज। वेदवा पुराण बाबू देत बा गवाही आज। सतयुग में देव दानव जब मिलके सिंधु का मथन किए साथियों, तो उसमें से 14 रत्न निकला। दूसरी बंद में कहनाम है, थैया नाचन चले भोला डमरू बजाई के। कभी सुनत रहला मानवा रमाई के। चौदह सूत्र लिखला तुरते, 14 सूत्र लिखला तुरते कोई के ध्यान बाबू देत बा गवाही आज, देत बा गवाही आज। वेदवा पुराण बाबू देत बा गवाही आज। भगवान भोलेनाथ जब थैया नाच रहे थे और डमरू बजा रहे थे साथियों, उस समय उस डमरू में से 14 सूत्र की आवाज आई। जौना में पाड़नी कवि ध्यान लगा के सुनत रहले और 14 सूत्र के लिख देले। तीसरी बंद में कहनाम बा कैसे, त्रेतायुग में विष्णु जबकि, त्रेतायुग में विष्णु जबकि अयोध्या में आइले। धर्म रक्षा खातिर राम जी जोखिम उठवले हो।
युग में भगवान विष्णु जी मर्यादा पुरुषोत्तम प्रभु श्री रामचंद्र जी का अवतार लेके अले। विधि का विधान बाबूजी 14 वर्ष वनवास करे खातिर वन में भगवान चल गए। इहो हमार बतिया के 14 पर गिरल। चौथी मंद में कहा नाम बकालाल। नंद बाबा घरे काधा, नंद बाबा घरे काधा 12 दिन बितावले। मुड़वे मुड़वे 13 दिन कंसा मामा, 13 दिन कंसा मामा योजना बनवले। बाबू देता बा गवाहिया जी, देता बा गवाहिया रे बेदवा पुराण बाबू, देता बा गवाहिया जी, बेदवा पुराण बाबू। भगवान कन्हैया का जन्म जब भइल 12 दिन नंद बाबा घरे रहलन। 13 दिन कंसा मामा योजना बनौलस। 14 दिन पापी पुतना के वध कर दिलन। यह दुनिया से चल गई। आखिरकार 5वीं बंद में कह नाम बा कैसे लाल। 14 नवंबर चाचा नेहरू कैवा नामा। हाँ भैया 14 पर आयल नाना साहब कई जन्मवा हो। 'जवाहरलाल नेहरू का जन्म बाबूजी 14 नवंबर को हुआ था और 14 अप्रैल के बाबा भीमराव अंबेडकर का जन्म भइल। जमुना की हिंदुस्तान में जेकर जन्म भइल बाबूजी आके हिंदुस्तान के बगिया के पाल पोस के सजा के आज हिंदुस्तान के कामयाबी बना दिलन बाबा भीमराव अंबेडकर। कैलन है का 14 नवंबर चाचा नेहरू कैवा नामा। गवाहिया जी, देता बा गवाहिया जी, बेदवा पुराण बाबू, देता बा गवाहिया जी। छठवां बंद में कहनाम है क्या। हिंदुन का रिवाज सारी दुनिया के भावेला। खिचड़ी त्योहार 14 तारीख के आवेला।
बाबू देता बा गवाही याजी, देता बा गवाही याजी, बेदवा पुराण बाबू देता बा गवाही याजी, बेदवा कोई बताने की जरूरत नहीं है साथियों, सब लोग जानते हैं कि हिंदू का त्योहार खिचड़ी जो पर्व पड़ता है 14 तारीख को ही आता है, 14 जनवरी को ही आता है। अंतिम लाइन में गुरु घराने का परिचय बा, कहनाम बका बिहारी गणेश, बिहारी गणेश राम लाल कैली खनिया, लिखे का विश्याम 14 सन वाले लिखनिया हो, बाबू देता बा गवाही याजी, देता बा गवाही याजी, बेदवा पुराण बाबू देता बा गवाही याजी, बेदवा पुराण बाबू देता बा गवाही याजी, देता बा गवाही याजी, बेदवा पुराण बाबू देता बा गवाही याजी, बेदवा पुराण बाबू।